نه راځي دا مو تاسو بچی نه دی बड़ी प्रातरी बड़ी प्रातरी बड़ी बड़ी प्रातरी बड़ी लागी प्रातरी मेहरबानी होगा ऐलान होगा ऐलानों होगा चले 40 घंटे उसमें चुभूंगा बदी रोड वाले प्रातरी मुड़ी लागी कदास्ता बचाए हुए बचाए हुए कदास्ता बचाए हुए कदास्ता तो बची हुए बचाए हुए जागो तो चाकू बची हुई मुझे से बता दो बच्ची प्रातरी कितना बचाई तो दवाई बच्ची कर आसिराना मत सेवा आसिराना मत सेवा आसिराना मत सलाम सलाम साहेब उनका बच्ची प्रार्थना वाले प्रार्थना अब नाम का 40 घंटे उस 40 आज तस्वीर नहीं होनी चाहिए 40 घंटे उस 40 गंदा बोल के तो वो नहीं 40 घंटे Your request Monday. ولا بالکل غفلت کړه یو ګاډي نه 6000 روپیا خلی او 13000 جو واپس راځي یو منټ مړه صاحب صبر وکړه تواره دوست یو منټ ما خبره زه چېرته وایم دا انرژي والا چې کومي بالکل دا مکار دی چې خلکو له موعظه ورکړي شي صاحب تاسو له دوره